ना सेवा त्रुटि के क्षमा करें। बोल दी प्रेम से शिव शंकर भगवान की जगत जननी आदि शक्ति मैया की आए भैया। कोई भी प्रकार के शुभ काम शुरू करे के सबसे पहले मंगल के दाता भगवान गणेश के पूजा होला विघ्न के शांति खातिर होला, माँ दुर्गा के पूजा होला शक्ति के प्राप्ति खातिर होला, हनुमान जी के पूजा होला भक्ति के प्राप्ति खातिर होला, माँ लक्ष्मी के पूजा होला धन के प्राप्ति खातिर होला, या माँ सरस्वती के पूजा पाठ के जिला ज्ञान के प्राप्ति खातिर। स्वर्गीय महंगू शर्मा जी के श्री राम शर्मा उर्फ महंगू शर्मा वहां के पुण्य आत्मा के शांति खातिर सबसे पहले गणेश भगवान को स्तुति। जय गणेश मंगल करन जय गणेश मंगल करन कि विघ्न हरण गणराजी एक दंती करिवर बदन सीध करहु मामा। बहुत बढ़िया बात जानी। गणेश भगवान एक दंत का है बहनी, गणेश भगवान एक दंत का है बहनी। एक समय के बात है गणेश भगवान से लड़ाई करे कति परशुराम जी ने, गणेश भगवान से लड़ाई करे कति परशुराम जी ने, आ गणेश भगवान परशुराम जी के सूल में लपेट के जब फेंकनी तब परशुराम जी तीनों लोग 14 भुवन के देख लेनी आ देखो तनी कि सूढ़िया में हम बानी। परशुराम जी फेरसा चला के मार देनी, गणेश भगवान के वो दांत कट गई। वो दिन से एक दंत हो गई। बोलिए प्रेम से श्री गणेश भगवान की। अब आई महंगू चाचा के देवलोक में स्थान मिले, वो आत्मा के शांति मिले, कुल परिवार सब सुखी संपन्न है। वो आत्मा के शांति खातिर भक्त माई के मंदिर में पूजा पाठ करता। कैसे पूजा करता? कीर्तन टनाटन बाजे घड़ी घंटेवा है मां टन टनाटन बाजे घड़ी घंटेवा। बैजनाथ भाई
मंदिरवा चमके हो माई। टन बाजे घड़ी घंटेवा मंदिरवा चमके हो माई। मंदिरवा चमके हो माई, मंदिरवा चमके हो माई। टन बाजे घड़ी घंटवा मंदिरवा चमके हो माई। तोरे बहिनी आयली मोके आसना बैठे बाबा करे तोले पर लागल भैर भैया के फिरा हो फिरा नाग के नथुनिया मुझे लाऊ रे मलिया चल बटे गंगा जी के तीरा नाग के नथुनिया मुझे लाऊ रे मलिया चल बटे गंगा जी के तीरा। सातोरे बहिनी आयले मोके आसना बैठली सिंगार करे तले पर ध्याना लागल भैर भैया के फिरा ओ फिरा नाग के न दुनिया खोजे लाऊ रे बलिया चल बटे गंगा जी के तीरा नाग के न दुनिया खोजे लाऊ रे बलिया चल बटे गंगा जी के तीरा। मंदिरवा चमके हो माई। आदरणीय माननीय श्री आनंद मिश्रा जी उर्फ भोलू जी, प्रत्याशी जिला पंचायत वार्ड नंबर 26 से, ग्राम चंदाडी, ये हजारों हजार के पुरस्कार देनी। हम मिश्रा जी के चरण के गोल लगतनी। भक्त हे माँ की पुस्तक बीना बैनार बाबू की पुस्तक बीना हंस सवारी चमक लीलार माई तेगवा कटारी। ए माँ भक्त लोग आइल बल रौर शरणवा, भक्त लोग आइल बल रौर शरणवा मंदिरवा चमके हो माई। मंदिरवा चमके हो माई। गंगा जी न होई रे मैया चलवा गंगा जी न होई रे मैया चलवा आंगन लिपई रे मैया आला सागरी आंगन लिपई रे मैया लाला साधारे। गंगा जी न होई रे मैया चलवा गंगा जी न होई रे मैया चलवा आंगन लिपई रे आला सागरी आंगन लिपई रे आला हमारा भानु भाई टेम्पू वाला भैया के तरफ से इस सैकड़ों रुपए के पुरस्कार मिलल। हार्दिक अभिनंदन। कि बेटा या नारी के माने महातारी दया
होई राउर के बा पगड़ी उतारी ए माँ गुरु हो तूफान जी के पूजिले चरण हेलो राज स्वीट हाउस हेलो फूड कॉर्नर मालदा मकसूदन जी के तरफ से सैकड़ों रुपए के पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन है गुरु हो तूफान जी के पूजिले चरण चला बैनाथ भाई मंदिरवा चमके हो माइया